गौआ जवारावा में रहली ते सधुनी तोरा ऐसन केहू रहल ना बबुनी। गौआ जवारावा में रहली ते सधुनी तोरा ऐसन केहू रहल ना बबुनी। गौआ जवारावा में रहली ते सधुनी तोरा ऐसन केहू रहल ना बबुनी। ते तो रहत रहली खाली अपना घरे में, ते तो रहत रहली खाली अपना घरे में। कैसे बन गइलिस माई नैहरे में, कैसे बन गइलिस माई नैहरे में। कैसे बन गइलिस माई नैहरे में, कैसे बन गइलिस माई नैहरे में। गौआ जवारावा में रहली ते सधुनी तोरा ऐसन केहू रहल ना बबुनी। गौआ जवारावा में रहली ते सधुनी तोरा ऐसन केहू रहल ना बबुनी। गौआ जवारावा में रहली ते सधुनी तोरा ऐसन केहू रहल ना बबुनी। ते तो रहत रहली खाली अपना घरे में, ते तो रहत रहली खाली अपना घरे में। तो कैसे बन गइलिस, कैसे बन गइलिस माई नैहरे में, कैसे बन गइलिस माई नैहरे में। कैसे बन गइलिस माई नैहरे में। कैसे बन गइलिस माई नैहरे में। सौसे जवार जिला जान गइल बात रे, अमद बताई रहल कामना के हाथ रे। सौसे जवार जिला जान गइल बात रे, अमद बताई रहल कामना के हाथ रे। कैसे बन गइलिस, कैसे बन गइलिस माई नैहरे में, कैसे बन गइलिस माई नैहरे में। कैसे बन गइलिस माई नैहरे में। कैसे बन गइलिस माई नैहरे में। दिया ये दिनेश बाबा दिया दिया। नदिया में तोरा पड़क रहियो, कैसे सजा नहीं हो गइल महियो। नदिया में तोरा पड़क रहियो, कैसे सजा दही हो गइल महियो। बता दो बता दो सजा ही सवेरे में, काहे रहत रहली सजा ही सवेरे
कैसे बन गइलिस माई नैहर में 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 गजबे जमाना एमा केहू के न थाहबा गौवा के नाली सैलस बहुते बूढ़ा गजबे जमाना एमा केहू के न थाहबा गौवा के नाली सैलस बहुते बूढ़ा हवा कैसे बन गइलिस माई नैहर में कैसे बन गइलिस माई नैहर में कौआ जवारवा में रहली ते सधुनी तोहरा ऐसन केहू रहल बबुनी कैसे बन गइलिस माई नैहर में कैसे बन गइलिस माई नैहर में कैसे बन गइलिस माई नैहर में बता दो कैसे बन गइलिस माई नैहर में बता दो।